राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम। के कमा रे हो? ठीक ठाक हो सारे मौज जोग में? तो आड़ै तड़के पहल्यां छेड़ लिया खामखा का काम। दो दिन हो गए न्यू करदे नै, बोल्या इसकी जाली घणी खराब हो रही है जंगले की, अर इसनै बोल्या तार दूं। मखा तार दे। मन्नै सोची घणखरी बातां में कन्फ्यूजन रह जाए। मन्नै सोची जो भीतर जाली सै ना, जो नान्ही जंगले पै लाया करां, उसनै तारण की कह है। तो अपणा इसनै ऊपरली नै भी तारण लाग रह्या, एक ग्रिल सी ही नै भी, या तार दी, या तार की नै फेर अपणा वा भीतरली तार दी। अर फेर मेरे लेखा मखा उल्टी लांदा होगा इसनै, अर उसनै तार की नै फेर इसनै भी लेके चाल पड़्या। मखा यो के करै है? बोल्या बाहर धर के आऊँ सूं। बाहर धर के आऊँ, जंगला का तो तन्नै सत्यानाश कर दिया। मखा बोल्या तो पहले बताई कोनी थी, न्यू कहूँ था के जाली हटाणी पड़ेगी, या घणी गर्दा की घणी भर रही थी वा, जमाए खराब हो रही थी। बोल्या इस पर पेंट तो हो कोनी, बोल्या भूंडी लागेगी। मखा ले चल तार दे तो। मखा मन्नै के बेरा तू दोनुआं नै तारण लाग रह्या है। मखा मैं तो भीतरली भीतरली सोची, भीतरली क्यों? बोल्या तो दोनों कट्ठी उतरे। फेर के मैं आ तो गई देवी मंड में, ला तो दिया। मखा देख सूत तो आवेगी, मखा या लाई है, अर वो मखा ना लावेगा तो भाई एकला तो इब यो लकड़ी की थी, ये तो पड़्या सै। मखा फेर सुथरा मन्नै तो लाग्या कोनी, सुथरा जब लागेगा जब इसनै ला देगा। तो फेर ला तो दिया, क्यूकरे न क्यूकरे उठदी है। मखा देख के पंगा छेड़्या सै, के बेगन हाथ लाया, के मैं भी कबाड़ा करेगा, उठदी उठदी करेगा। ये सब बात कोट बर की बताऊं। हाँ, यो घाम लकड़ रह्या, घाम लकड़े पाछे की जो होंगी मेरे ख्याल में 6:30 की, 6:45 की, इसी ये बात सै। 7 बज गए थे, फेर आड़े इसा का चपटी चपटी पाछे घेरा था, बल्कि गोबर गाबर भी कई बार लाग गई, टेम लाग गया इसमें भी। उठदी है मखा इब न्यू कहेगी कि ये क्यों करी इसनै, न्यू तो न्यू कहेगा तेरे ती पहले हम बता की करया था मन्नै तो, अर पल्ले के में पड़ी नी मेरे। अर यो गाबा पड़्या है, धोया था जो दो बर का तो पड़्या है यो आड़ै, दो बतार ल्याई थी, एक बर का ऊपर ही पड़्या था। फेर कोई सूट नहीं करण पाई, कोई क्लिप नहीं लकड़ी, सड़ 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 भाजले भाजले में काम करया सारा। फेर या सै ब्याणी की तो कती बार वाई लकड़ लिए ना, जब याद आई मखा ओहो साहिल नै तो केले मंगाए थे। बोल्या तो ले इब्बे तो सब ले श्यामी केले आड़ै यो सै ना, मेला ग्राउंड बोलण सै के बोलण ही सै ना, आड़सी एजेंसी धोरै आड़सी लाग रहा कर रेहड़ी कहिए। बोले आड़ै के आड़ै तै ले लेंगे। दे आगे लुगाई जाती स्कूटी आली न्यू घसड़ती जाती है। मखा इसकी तो स्कूटी मखा, अरे ले कबूतरां नै इसा काम कर राख्या सै, इन मारी सै। बैठक में, नई में, बड़न की लागी रसी भी पहले बड़ी रहा कर दे। तो फेर घरां आके चा पाणी बनाया, पिया, अर भाई आराम करया शायद घड़ी, फेर डांगर ढोर का करया, फेर बूंदा का मौसम हो गया। देख मखा के पंगा छेड़ रह्या यो राम ने, किसा किसा हो रह्या सै। दिन छिपे सी की बात सै। तो ऊपर कपड़े रह रहे थे, वो मखा ल्या, फेर वो भीजेंगे सूखे साके, मोटे मोटे थे वो तौलिया, साहिल की पेंट थी कई, ये मखा तार ल्याऊं। फेर आड़ै ऊपर जाके देख्या तो ये, इसमें तो क्यां में घणे से दिखे न। ये न्यू दिखाऊं थी कि रुक्खां का तळै कै आपै आप पड़न लाग रहे हैं। बता के करां इनका। अर पड़े भी ना के करां, गाब आ रहे सैं, ऊपर भी बोझ हो जाएगा अर नीचे पाणी खड़्या है तो उसमें जड़ रंदी है कोनी, कती कमजोर हो जा है। ये पाणी सूखा जब तो के में जड़ पकड़ भी करे, तो आपै आप पड़ेंगे और ऊपर तो यो लद्या खड़्या रहे, उसमें फिर और भी भय लागी जा। वो सफेदी का लाग रहे थे, वो उसका बेबे वाला छोरा सोनू है। एक जणी न्यू बूझे थी को सोनू कुण सै, तो सोनू सै बेबे गुड्डी का छोरा सै सोनू बेबे। वो करे था, मौसी बोले राम तो ढाल मौसम कर गया। मखा और भाई भीतर भीतर की सफेदी होगी, मखा बाहर की रहेगी, बता क्यूकर होगी। मखा जै बरस गया तो बोले तन्ने सफेदी की लाग रही है, न्यू कहने अक भाई धाना का नाश हो जाएगा। अब मखा भाई या बात सब तै पहले है। बोले धाना में गड़बड़ होई तो किसी सफेदी, धाना में गड़बड़ होई तो टुक्के कोनी। मखा भाई ये मुश्किल हो जाएंगे, सफेदी तो किसी मखा। ना बोल्या, बस आज की तड़के की 2 दिन की बात सै, मौसी काट देगा नी 2 दिन तो, बोल्या, फेर न्यू कोई मानसून चल्या जागा। मखा भाई रहन दे, कटेगी, इबकै तो छक ली इस मानसून तै। भीत दिखे हैं क्यूकर काली हो रही सै। बरस बरस की नरकाई लाग गी न के, सुक्कण पाई कोनी, ऊपरे फेर बरस ज्या, तो इसा करड़ा काम कर दिया। इब काल तो याद रखे माणस, देखी जाएगी ले, मखा के करेगा भाई, के करेगा वो करेगा। को सोच करी के मैं हो न मखा अर को छोड़ी न, गड़बड़ हो अर को मखा सोच करी थी को हो न, के मैं करना सो करना सै इसने तो। फेर ये कपड़े तार लिए सारे, अर इतोड़ और रह रही थी एक दो चीज, अर तौलिया रह रहा था यो साहिल का, मखा एक बार तो करूँ थी इसने ऊपरे टांग दूँ, फेर मखा ना नीचे ले चालूँ। इब उसका न्यू फेरा पटा न, किसे टेम तो ऊपर पावै सै, किसे टेम आड़ै बैठक में पावै सै। दो ठिकाणे हो गए मखा इसके तो, अर जाणे ना पटा कोई कित बैठा पावै मखा यो। फेर कपड़े तार के रे पसीने दिखाऊं थी, न्यू तरड़ तरड़ पड़, अर दिन छिपण नै हो रहा था ले, अर कसूती गर्मी हो रही थी, बाल का टोपा चाल नहीं। अर सांझ का टेम भी, अर फोल्डिंग कर रहा था, उस पर बैठू थी, अर वो टूट्या पड़ा उसका पाया, एक नया भरया था कती, अर इसा सत्यानाश ठा दिया साहिल ने उसका। आंधी में, मींह में, घाम में बाहर रह यो, कोई इसने भीतर घालन, को खड़्या करन, कोई ऊपर चढ़ूं तो इसने खड़्या कर ज्या तो उल्टा ही फेर घाल नहीं पाओ बेटी चोद। आड़ै फेर पेंट करवा रख्या था दादी का बक्सा का, अर उसका धोरै के फेर सामरण मंडगी बरंडे में, अर उसका निरा वो गर्दा सा चपण लाग गया। क्यों बोल्या, मैं उल्टे कामां का लागे रहा कर तू, साफ करे कराए का बक्सा का, पेंट करे कराए का नाश करण लाग रही बोल्या तू। साबत दिन बोल्या मांजण हाथ में रखेगी, छोड़ दे बोल्या इसने। जब टाल करी फेर चल्या गया था वो तो। फेर मैं बाहर लगड़ी जी, मखा के कर दिया, हंसण लागी फेर। बोल्या, मन्नै को ध्यान रहा ना कि वो बक्सा धरया सै आड़ै, इस पर गर्दा चपेगा। जब वो करके गया था वो करणिया, तो आल्ला ही पड़्या था, आल्ला का तो फेर चपे जा हो, कॉफी रंग का था, उसमें फेर वो धोला धोला पे दिखे। अरे ये कपड़े दिखाऊं थी, मखा इबी न लेके जाऊंगी, 2 मिनट मखा खड़ी हो ल्यूं, बाहर का मौसम दिखा दूं, फेर मखा अपना नीचे काम लगांगे कि मैं। तो भाई ये हाल सै राम के तो, अर ये गर्मी के आसोज मान लो आधा आ गया, तड़के मावस हो जाएगी, तो उस हिसाब तै तो इब इसी गर्मी नहीं करनी चाहिए इसने। बेरा कोनी करे राखे घणी सै, बेरा कोनी मन्नै एकली नै घणी लागे है। अरे सै पंगा जमा जी ने। फेर 4 दिन में तो कासणा का साफ होण का नंबर आया था। फेर धरण का तो तावला आ गया नी, मखा फेर याड़ै धरे धरे रेत के भर जाएंगे, फेर के फायदा मांजण का मखा। एक बार तो साहिल नै कहूँ थी, परात्यां में घाल घाल धर दिए थे। दो तो पीतल की सै बड़ी बड़ी, एक स्टील की सै और बड़े बड़े ऊँ धर दिए थे। मखा रे धर ज्या एक बार, वो जा था रेस मारण वाले आके धरूंगा। फेर मखा इतना तो धरे ल्यूं खुदे। तो दो तो थी जो छोटी थी, वो तो हळवी हळवी उनमें तो कासण कासण थे। अर बावळे काम खुदे कर ल्यूं। जो सब तै बड्डी थी ना, वो बड्डी भी, अर उसमें फेर सामान भी घणा आ गया। अर कासण घाल लिए उसमें, कांच आळे गिलास अर कप अर और एक आधे बड़े बड़े कासण, अर वा ठाडी भर ली। ठाई जब मखा ओ होयो तो ले लिया पंगा ए मोल। मसां ए मसां राम राम बोल के न जची ऊपर वा, के मैं तो हूँ हाथ लफा के न जो ऊपर जचाणी पड़े के वा उठे न, मूढ़ी ला रही थी हूँ तो, फेर भी ऊपरला स्लैब अच्छा ऊंचा पड़ ज्या है। फेर मखा ल्याई न ठा ठा के नर टेक दिया, फेर जचा ले गया के ताकसी मखा। अर दादी ने जक पड़े नहीं, जचा दे, ये न्यू क्यों टेक दिए? मखा जचावांगे, ऊपर ने एक रोशनदान सा रसोई में, उसमें मखा पेंट कोनी करया सै, फेर जचावांगे। देख आड़ै जम्मा इसी मुश्किल होगी, जम्मा तो पेट खिंच गया अर मसां ए मसां जची या। देखी जागी मखा पड़ेगा के होगा, इसे सांस चढ़े फेर 1 सेकंड तो फेर दो, 5-4 सेकंड खड़ी रही, सांसें तारे। स्यामी पंखा चाल रहा था, जंगल में लाग रहा वो, हवा सी लाई। अर फेर और सारा सौदा सपटा धर के आड़ै तै बूंद आ गई थी। हाँ, जब लागी थी तकाजा करके न, मखा इबे ऊँ खराब होंगे सारे। फेर आड़ै बैठ गई थी इस सांग न संगवाण। आड़ै तो यो सौदा देख के मखा इसी फीलिंग आण लागी, गुआरणी बन गई। मखा पहले गामां में हांड्या करदी गुआरणी, काला नू हड़की फाकी न्यू करदी रे, कंघा ले लो, शीशा ले लो, सारा ही सौदा रख्या करदी। अर या छाबड़ी भरी धरी थी, जो इसमें लॉबी में अलमारी सै ना, उसमें नीचरले खाने में किमें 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 सामान की न्यारा खामखा का ए। ये डब्बा सा था, यो सो इसमें घेवर लेके गए थे उड़ै सामण में, और यो छोटा फेर उड़ै तै आया था घेवर का, यो उसका ये धरे राखे थे। मखा किमे घाल ले, घाल घुल के धर दे, गर्दा का ना भरा, और कुछ सूखी चीज किमे भी हो, मखा के करांगे बगा के ना। फिर इसमें मुल्तानी घालण का नंबर आया। घणे पेड़े पड़े थे मुल्तानी के, या घाल दूँ मखा, या घाल के ना टेक दूँ, फिर उसमें अलमारी में धर दूंगी नीचरला खाना में। घणखरी ये चीज इसी हो जाए है, वो ना तो गेरी जांदी, ना वो राखी जांदी, इसा करड़ा काम हो जाए है कई चीजां का। इसमें मखा ले देख ल्यूं के के मखा बगाण का सै, जो चाहण का सै न मखा वो रखूंगी। और एक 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 करके न कोई दो चार चीज रजा करके लिकड़ी होंगी बगाण खातर, तो ना सारी उल्टी फेर ठा ठा के धर ली। मखा या भी काम आ जाएगी, कोई न कोई या भी काम आ जाएगी, या भी चाह जाएगी। न्यू कर करके अर एक भी कोनी गेरण पाई, गेरी ए कोन जा। फेर मखा ल्या धर ल्या, मखा धरी रहंगी, के आंट लागे सै, तो ठाडा भर गया उसका मुल्तानी का। फेर ये छोटला ले लिया, मखा ले किमे न किमे इसमें धर ल्यांगे। दो लफाफे थे, दो थे कि तीन थे, उसमें भी सारे खामखा के सौदे। एक में तो संतरे के छिलके थे, अर एक में और के नाम था बेरा ना उसका, वो पंसारी का तो मंगावड़े, ये सारे राशे थे साहिल के। बेरा कोनी के मंगाई जागा अर के लाई जागा मुँह के, अर 4 दिन लावै कोनी, पांचवें दिन फिर दूसरा बदल लेगा। मखा भाई रासा सै तेरा भी। फिर ये मखा मन करै 6 महीने पाछै याद आ जाए इसका, वा चीज धरी थी मेरी, कड़ै गई, बगाई तो सुत कोनी, मखा उल्टी ठा के धर दे। फिर याद आऊंगी तो फिर अपनी फिर बरत लेगा मखा। अरे इस लफाफे में बेरा ना के था, वो चूर्ण सा था, कोनी समझ में आई मेरा के था। फिर मखा यो सा लागे पिस्योड़ा उसका, संतरा का छिलका का पिस्योड़ा चूर्ण सा था। मखा वो सूंघ के देखूं थी, फाकी फूकी होगी तो मखा उसके सी महक सी आ जाएगी। फिर वा तो कोनी पाई, मखा यो तो फिर वो ही पाओगा पिस्योड़ा है संतरा का। अर ये खामखा की चूड़ी कड़े कोई पुराणी होड़ी, ना तो ये पहरण मानदे, ना ये बगाए गए, ठा के धरे दिए ये भी इसके ऊपर। मखा चल और धर ले कोई दिन, मखा फिर देखांगे बगाण का। तो न्यू कर करके अर सारी ये चीज उरा धर दी गई, न्यू न तो एक आधी एक आधी धरी। अर ये आलू धरे साड़े इसमें रैक में, सफेदी करी उस दिन काढ़े थे ये। सांझ का फिर दादी ने बोली, "ठा ल्या उननै, मुस्टा ठा ठा ले जा सै, नरे आलू ठा ले गया, एक साग बन जाए इतना ठा ले गया।" जब फिर भीतर लेके आई न, ले ल्याऊँ सूं तो मखा। अर रोटी टुक्का न जम्माए वार होगी, 7:30 बजे लागी रोटी टुक्का करण। सब्जी बणाई, फिर कासण पड़े थे, तड़कै लग के वो मांजे, अर दूध दाध हो ज्या, चून भ्याज, फिर तो लगती ए लागी रही। 1 घंटे में हो ज्या सारा, लगता लागण में तो घणा टेम कोन लागदा। एक लागै सै और दिन सी लोटी रही। 6 बजे बड़ी भीतर, मखा यो जोटा ला के आधा घंटा अर मखा फेर करूँगी रोटी टुक्का आला। लोटी लोटी फेर आधा घंटा में किसा उठ्या जाता, पौणा घंटा ला दिया, 6:45 हो गए। मखा अंधेरा हो गया अर रोटियां न वार होगी, दादी छो में आवैगी, ले मखा उठूं सट दे सी। उठ के न फेर ये ले दूध हो ज्या अर कढ़ी बणाई थी उस दिन, कढ़ी बणाई, किमे फेर बर्तन थे एक दो, दो चार भी साग पात करा है, जब वो बणे जा है, फिर वो करे, फिर लगते कढ़ी बणी इतना रोटी बणा दी अर खा के न लगते फिर कासण मांज दिए, तो पूरा 7:45 बजे सारा टोटली तो काम हो गया 1 घंटे में सारा। लगता लागण में अर बैठा उठी करके न करूँ न, उसमें लाग जा टेम मोकळा। फिर वो संगवा के सारा दिन छिपण का टेम होण लाग रहा था, मखा ल्या मैं शान और बांध द्यूँ, पाणी प्या प्या अर माछरदानी ताण द्यूँ, मखा बखत तो ताण द्या न तो फिर धुम्मा करण की जरूरत ना पड़े। अर आज तो सत्यानाशणा ने इसा काम करया, तड़के उठे सुते अर जुणसी ने ई प्याण लाग रही सूं न, या ए खुला गी गलत अर सारी माछरदानी पाड़ राखी है। या और दिन में भी शायद चढ़ेगी समारण की, अर हाथ तै समारणी पड़ै। उतरा आए थे ना इतनी बड्डी, अर लागी लागी पे मशीन क्यूकर लाग्गै, तो वा हाथ तै समारणी पड़ेगी, वो करणा पड़ेगा सारे दिन। अर माच्छरां का जमाना बेगन हो रह्या कती कसूता। धूमा करया फिर कूलर कै धोरै कर द्यूं, वो कूलर फिर सारा बगाए दे। धूमा करके उसमें बत्ती गेरी गले में, मर जाएंगे सारे, धार काढ़ लेण देंगे। जब जाके डांगर डटे ना तो सारे उनके भीतर बड़े खड़े। मच्छरदानी हटदी है तो भीतर जाणा है उननै, तो मच्छरदानी में ही पार पड़े सै। जब जाके न काम चाल्या फिर। इब उसनै काम धाम करके न कोई दिन में समारूंगी, नहीं तो सांझ का फिर चाहिएगी वा तो। तो भाई राम राम सारयां नै, जुटी रहूंगी मैं तो बात बताण के, के के कहूंगी अर के के करूंगी। न्यू लागी रहूंगी, काम धाम कर ल्यां तो। किमे वीडियो पसंद आवै तो अपणी नै लाइक कर दियो, मन्नै कमेंट कर दियो। ए इसी हर्या खोला सै, न्यू खैंच ले जा गैल मन्नै तो कसूती ढाळ। इसा भुंडा डर लागी जा इसका, मखा कोई न कोई करेगी गड़बड़, मखा मेरा खेलिया झटका मरवावेगी कोई, फिर मखा दिक्कत होवेगी। अपणा मन मर्जी।